हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। आप सब कैसे हैं? आशा करते हैं आप लोग ठीक होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। तो चलिए, रोज़ की तरह एक वीडियो आप लोगों के बीच में पेश है। और ये वीडियो जैसे जब समय ख़राब होता है तो अपने भी पराये हो जाते हैं, इसी पर वीडियो है। कहना है कि गजब गजब के लोग बजग में, स्वार्थ भइल समाज हो। अरे दुख में न बाटे केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। कि हित परित हिताई मिताई जाति छोड़ देला, हित परित हिताई मिताई जाति छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। कि बनला के 10 गो साथी, बिगड़ला के केहू ना। आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। हो बनला के 10 गो साथी, बिगड़ला के केहू ना। आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। अरे दई के हाथ में हाथ, हाथ से हाथ छोड़ देला। दई के हाथ में हाथ, हाथ से हाथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जाति छोड़ देला। हित परित हिताई मिताई जाति छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला।